बनारस हम तक रो देनी गावत गावत रो देनी इतना जानदार मिजाज से लिखले बड़ी वहां के और सच्चाई कैसा टाइम रहे कि अब बेटा खातिर दहेज के मारी बाटे बेटा तनिको कोनो नौकरी धले हल त थाहे नहीं के चलत कि कतना मांगाओ दहेज पर हम बहुत गीत गौले बारे। कलाकार के एगो जिम्मेदारी होला कि मनोरंजन के संगे संगे भाई मनोरंजन तो जरूरी बा, बड़ी टेंशन बा लोगन के जीवन में, लेकिन मनोरंजन के संगे संगे चाहे वो कलाकार गवैया हो खेल गवैया हो ओकर जिम्मेदारी बनेला देश के बारे में भी बात करे, देश में समाज में जो कुरीति बाटे ओकर ऊपर चोट करे अपना गीत के माध्यम से, अपना आवाज के माध्यम से। हमू प्रयास कैले बाड़ी और यह काम भिखारी ठाकुर जी ज्यादा कर तो का जमाना रहे कि वो गरीब बेटी के बेच दिया जाए, इतना गरीबी कितना रहे, बहुत गरीबी रहे, गरीबी अजूबा। लेकिन आज बेटी के लोग इतना मानता, समय बदल गई बा। अपना बेटी के कतनो गरीब बाप बाटे ना फेंकी ना बेची ना। आज के तारीख के मिजाज हम बताओ तनी, खेत बेच के घर द्वार बेच के कर्जा गुलाम लेके लड़की के बढ़िया ब्याह करे के प्रयास करिए। आज के समय बदल लड़कियां के ब्याह हो गई बा दहेज लेके, बेटी बेचवा करम बेटी वियोग बा, बेटी वियोग भी कह जाला, बेटी बेचवा आमतौर पर लोग कहेला, नाटक के नाम बेटी वियोग है। कहतिया बेटी उत्पातो बाबूजी से जब पंचायत बैठल बा द्वार पर, कहतिया हम ना जाए, बूढ़ से बियाह कर देल बड़ा, उ हइसन बा ओसन बा, ओकर दांते नहीं के मुंह में, लड़की घर में छटपटा दिया। बाबू कहत हम किनारे पैसा ले ले बड़ी, तोरा जाए के पड़ी। समाज में बैठल बैठे समाज के सोझा बिलक बिलक किया, कहतिया अपना बाबू कैसे कहत, अरे लुजुरा पिया, लुजुरा पिया आ देखा मुँह लेके दिया, उम्र दिया ना होके डिबरी होके तना जोर में करता है। कहीं कैसे कहे नहीं के आवत बाबूजी, कहती बाबूजी कैसे ओकर वर्णन करी हमसे कहा, कहीं कैसे कहे नहीं के आवत हो बाबूजी, मोहवा में दांत नहीं, मोहवा में दांत नहीं, लार चुबे गाल माई, मोहवा में दांत नहीं, लार चुबे गाल माई, पावला पभी तारा सलंगर भोई
समाज के जो पुरान डायलॉग रहे आज वो डायलॉग बा। बाप बेटी बाप खातिर भार होले, कहेला आदमी की बेटी के डोली नैहर से उठेला आया ससुराल से उठेला। ऐसे में कहावत बना दिल बा हो कि घरे बेटी के नहीं रखल जा सके। इहे बात समझाओ बेटी के जब जना गई कि ये गांव में हमार गुजारा लिखे, एक घर में गुजारा लिखे, जौन बा घरे से गुजारा करे के पड़ी। क्रिया खातिया और समाज में अपने बाबूजी से समाज से कह दिया कि अभी जीव के हानि हुई। फिर है जे नहर नगर पलट नाता कब बाबूजी हम कहीं के छचनवला जियारा बेटी बातों कहता ए बाबू मोर छचनवला बाबू मोर छचनवला बाबू मोर छचनवला बाबू मोर छचनवला। चलो से बस मतवाला भाई मन रास से बस मतवाला रास से बस मतवाला भाई मन रास से बस मतवाला भाई मन चढ़ल जवानी बजोर मोर छछनवला बाबू बालक बेटी तहार इतना कम उम्र के आप बूढ़ा संग हाथ धर बाल वृद्ध एक